शांति बने हेलो किसैया अंगूरी से बूर बूर के टीका करेले कैसा रो अंगूरी से बूर बूर करलन हो हां वही तरह तो हे जनु इशारा करला तई गदे किसैया बड़ी सुंदर तार माइक में नानू कब दूर ले सुनाई एक और कटिंग बा बाकी हम सुनाई ई जन कहला कि अंगूरी से बोर बोर के टीका करेले त ई हो गाओ कि सैया दोनों मेरा मोर अभिनंदन करेले त कुंवर जी नन करेले तू ब्यास रहिए देखो गइलो हाँ पैसो ना लगी उठलाली में से टीका कलो हाय दीवा खोल के चंदन कलो माछी ले प्राक के भक्ति में आजी हते एकदम अयोध्या बाग गीत के फरमाइश ले तो नहीं खेलू रहो वो नहीं खेलू रहो हर राउंड उतर के सिखले बा जाने लगे हम तनी बार हल्का मिजाज में रहले तो तुरंत गाना लिखा जाला कौन ये है गाना तो याद कइले बड़ लेकिन चला कोनो बात ना दो लाइन अयोध्या बाबा के नाम पर उन्होंने तरीवा चल गइलू जय दमना ब्राह्मण के द्वारा पुनः संवरिया ना गीत बता जा पूछा का है बाबा गौरव रनिहा कह जा हम पूछने के अच्छा अयोध्या बाबा ई हो के तो है कोने के व्यास जी अयोध्या बाबा हमारे पूर्वज थे उन्होंने दो लाइन के गाना तो याद वहां पर हम लिख ले नहीं की बाकी कहूंगा दो तीन लाइन गा दे पहले उहे ले आ तब इकर जवाब हो ना बड़े बुर बुर के टीका करे ले ओकर जवाब बा हमर लगे वाह वाह दे आई वाह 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 बाबा के बारे में चल त इनकर बात सुनला बाबा साउंड डाला सुनला हम अभी साल भर नचली हनाई बाबा एक कृपा बाई हां लइका भइ रहल हां लइका बड़ी सुंदर वाले की केकर हो पते नहीं खला जन्नी बाकी बिया हिंदी नचनिया ए भैया मान गई नहीं हो मान गई नहीं मान गई 8 किलो 350 ग्राम के लइका भइल बा हां तो फाटी गई एकरा अनुभव केतना बा ऑपरेशन से ना ना हमरो मेहर के लइका भइल त रोत बाकी ई क्वेश्चन पिंकिया के अनुभव बा कहलस कि 9 महीना हो गए बका 9 महीना पूरा हो गया चल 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 हट हाँ सब तरह है पूछ के तबे हम जानने की देखो जौना रोड में गाड़ी ना चली है सब रोड पर घास जाम जाला लेकिन जाना में लगातार गाड़ी चलत होई बीच में छोड़ द किनारा के भी घास उड़ जाला कच्ची में के साइज लेत ले भाई बड़ा का मुड़ी यार अयो बाबू हमरा के बोलत रहे फुवार पता भाई जाय त साड़ू के लइका में छाना कहते हैं तरह के बरा जल बाबू बाबा जी के द्वारा फिर बिहने भेंट बानू माई बेटा दोनों जाय द कोनो बात ना जाय द साड़ू के लइका ओकर के ना बोलब जानता नहीं ए बाबा पिंकिया के बड़ी लइका सफल भेल रह जो ना तो देखम हम हंसहू वाला बात कह दे हम मलिकार बाबा पर्दा में रही हमारा मुंह करवा ना तक तो बात ना बुझाई भाई कौन बेच लेता यार हेलो मैं बेच नहीं खाए थोक बेच वाला हो थोड़ा डाउन करो क्या नाल का बेस हेलो होमिंग लेता हूं होमिंग कौन करो होमिंग कौन करो कर डाउन कर दो कर और कौन थोड़ा सा जननी अब तक पिंकी हमारे के कितना फुहर बोली अब हम ना बोलो हम खुद कदर करतन बाकी पिंकिया के दू गो लइका पेट में रहलस दू गो जे अल्ट्रासाउंड करवले कोनो जना हां कहले कि दो बच्चा है दोनों बच्चा है आई कर पियवा किलाट बजावेला गोनई में हमरा कुंवर जी के चल गेल दिल्ली आ तले जाने की ने अब जो 5 दिन दिल्ली लगेला न वो किलाट वाला के भाई एगो पप्पू बड़े पप्पू
वो के नजर मिला के सेटिया के हाँ माने जोन गलत होला तो हाँ हाँ ना अरे लागो रहे अभी काम में पेटवा में से बड़का लड़को कहता छोटका से कि बबुआ बबुआ पापा आइल बड़का तो छोटका कहता कि गेट पर हम बनी ते कैसे जान गए ये पापा ना हो तो की हो की हो कहल कि चाचा हमें कैसे चिन्हले हो कैसे कहल कि पापा देहाती की लांट बजावे ले वो घरे घूमल फिरे ले ये पढ़ल लिखल चाचा रहले हो हमनी पर जरब नहीं आई जे हमने पर जरा बनाई टोपी लगौले बड़े धन है अयोध्या बाबा ये दूसरा खातिर है करो बेस कम कर भैया हो बहुत बहुत करता सांस परी ध्यान दे पर बड़ाई करे को बिगाड़ो मत मेन का बेस घटाओ और इतना चाहिए एकदम वाइब्रेट करता ही ना चाहिए हेलो बेस घटाओ टोन मत अयोध्या बाबा के प्राण कैसे गई कैसे अपने आप अपना जान गंवा दिए किस कारण से इसी जमीनी विवाद के चलते अपना प्राण न्यौछावर कर दिए अपने वंशज के लिए तो वंशज का भी फर्ज बनता है कि उस पूर्वज का पूजा पाठ आदर सत्कार अपने से करें दूसरा खातिर जो जान दे देला वैसन के हो वो है भगवान का रूप हलो भगवान कृष्ण पब्लिक खातिर लोग खातिर भक्तन खातिर एगो व्याधा के बाण खा के मरी गइले जबकि चाहते तो भगवान रहले दूसरा के जिया देता रहो परीक्षित के गर्भ में ढूक के बचा ले हलो जो ना सोथामा बाण मार देले रहतो गर्भ में मार देले रहतो तो अपन जान ना बचा लेते हैं बाकी जो दूसरा खातिर शरीर के मिटा देला उहे महान हो चित्तू पांडे अपने बाबूजी से लड़ाई को मोल बड़े आकि भाई से हिस्सा बकरा खातिर लड़ल बड़े परहित सरस धर्म नहीं भाई चित्तू पांडे मंगल पांडे जो देश के लिए मर गए जान दे दी तो लोग का नाम चलता कि ना हमारा बाबा का कहा नाम चलता इनका बाबा राम अवतार का नाम क्यों जाना था भयवधी में लड़बो हिंसा बखरा खातिर लड़बो ना अपने आप को मिटा दे लेकिन दादा नश्वर शरीर बटे दूसरा खातिर चल जाई यही से बाबा के आज पूजा होता।